ले देओ का? चीज? और का? चीजा मांगो, चीजा। तो देखो। हाँ। एक चीज मांग रहे हो, बा लेने पड़े। नहीं, ले, हम लेने, हम लेने पड़े। अरे हम तो ले ही लें। अच्छा। कि सैया दिल में नैया चैन। अब कैसा चैन पड़े बताओ? और का, बिना लाए अब चैन नहीं पड़ रही है। कि सैया दिल में नैया चैन, जो लो टीवी ना ले देहो। काहे से के पुरानी टीवी हती सो के चैनल चले गए। अच्छा। और कहीं से मैं नहीं जाने। अच्छा, तो टीवी तो बंद हो गई, अब तो बा चल गई बा कोने को? LCD। LCD, LED। और का? बा काय को जाने? देख भी जाने, वो काय को जाने? हमें देख लो। अच्छा। हम टीवी से कम हैं? अच्छा। तब हमें देखत रहे तो हमें हो टीवी हो जाए। कि सैया दिल में नैया चैन, कि सैया दिल में नैया चैन, जो लो टीवी ना ले दे। हम तो टीवी ले देते, लेकिन टीवी से गड़बड़ हो रहा सब काम। का गड़बड़ हो रहा? टीवी में जो प्यार मोहब्बत देख रही, अच्छा। तो पता चल रहा हो कि दामाद के संगे भाग गई, और को के संगे और नहीं। और जो केवल टीवी, टीवी में बिगाड़े हो। ईसे बोलो। ए जनी अब बिगड़न लगी है ऐन, जनी अब बिगड़न लगी है ऐन, ईसे टीवी ना ले पेहो। कोई बिगड़न लगी है ऐन, ईसे टीवी ना ले पेहो। लेकिन हाँ। चाहे कूगा धरो तुम गाने, अब तो लुआ के माने हम। टीवी लुआ दे। और का? अगर ये टीवी देखन लगे तो भाई साहब काम नहीं हो रहा कछु। अच्छा। दिन भर गटा काढ़े वहीं को धेरत रहे। हाँ, हमें तो नांगन देखने। इतना जे कली हमें तो नांगन देखने, अपनी तख्ता में मो देख लो। अच्छा, हम कहे तुम्हें नांगन दिखा रहे हैं। तुम्हें नांगन दिखा पा रहे ना, तो घरे चली जाओ मायके। इतनी नांगने देखे। चाहे कूगा धरो तुम गाने, चाहे बेचो बैल पुराने। चाहे कूगा धरो तुम गाने, चाहे बेचो बैल पुराने। चाहे कर्जा होवे। हाँ। और का? ए, हमारे हाड़ खा लइयो। कर्जा करके। चाहे कर्जा होवे, जो लो टीवी ना ले देहो। जो लो टीवी ना ले देहो। कहानी आवे कहूँ कहूँ की, कत सास भी कभी बहू थी। और का जी तो देखनी है। ऐसे नाटक आउत, परमेसरे सास भी कभी बहू थी। सास बहू की न्याव दिखात, सीख जाती लारको। कहानी आवे कहूँ कहूँ की, कत सास भी कभी बहू थी, कत सास भी कभी बहू थी। के टीवी बनी समस्या मेन। अच्छा। ओ टीवी बनी समस्या मेन, ईसे टीवी ना लेबे हो। धनिया बिगड़न लगी है, ईसे टीवी ना लेबे हो। लेकिन राजा। हाँ। बा तो हमने ठान लई तो ठान लई। ठान लई। और का? टीवी की चाने। चाने। हम तमें और कछु लुआ दें टीवी की बत्तल। हमें नहीं चाने कछु। टीवी की बत्तल हम तमें झाड़ू लुआ दें, पोछा लुआ दें। अच्छा, ईको का करने? जे कामे आए सफाई के। लेकिन सुनो। हाँ। तुम आज बजारे जइगा। बोलो, जेओ के नहीं? कितने बड़े गांव का बाजार। और का? तुम आज बजारे जइगा, मोय टीवी लेके अइहा। तुम आज बजारे जइगा, मोय टीवी लेके अइहा। आज बजारे जइगा, मोय टीवी लेके अइहा। और वो भी कैसी बारी? कैसी बारी? के चैनल धक धक चलवे। और का? के चैनल धक धक चलवे, जो लो टीवी ना ले दे हो। नैया दिल में नैया चैन, जो लो टीवी ना ले दे हो। टीवी ना ले दे हो, जो लो टीवी ना ले दे हो। टीवी ना ले दे हो, जो लो टीवी ना ले दे हो। सैया, सैया, सैया दिल में नैया चैन, जो लो टीवी ना ले दे हो। टीवी बनी समस्या मेन, ईसे टीवी ना लेबे हो। टीवी बनी समस्या मेन, ईसे टीवी ना लेबे हो। बलम पौगा बारो। पौगा पुच्ची। पौगा बारो। पौगा बारो। अच्छा। हे मोए मिल गो बलम पौगा बारो। सुखे सो फूटो जो करम हमारो। ए मोखा, ए मोखा, ए मोखा मिल गो बलम पौगा बारो। ए मोखा मिल गो बलम पौगा बारो। राजा। हाँ। तूने पी पी के पूरे घर की नाश कर दई का? वो पीने तुम्हारे बाप को का? हे! बाप ही को धरो सब। तुम का कह रहे हैं? हम। तुम्हारी माँ का साकी ना का। मुँह तोड़ दें हम तुम्हारो। हम भी तोड़ दें। का? तुम्हारा घमंड। अच्छा। हाँ। पे हम सोई तोड़ दें। सुनो। हे मोटे की पटियालो बिछ गई कमर की करधनिया। हमारे बाप की पटिया। तुम्हारा का हमने बेच दई। तुम्हारे बाप की है? हाँ। तुम्हारे बाप की है? और का? जब साथ भाव पर मोटे की पटियालो बिछ गई कमर की करधनिया। भावेलों के लाले पड़ गए। घर में कछु बचे या ना बचे, लेकिन तुम्हें पीवे जाना है। अच्छा। कैसे हुई है, कैसे हुई है अब राव गुजारो? मोखा, मोखा मिल गो बलम रउआ बाहरो। ए मोखा मिल गो बलम रउआ बाहरो। हम जा कह रहे। हाँ, कह रहे। अरे रोजऊ पीने, रोजऊ खाने। नहीं मानो। और नहीं माने? नहीं मानो। नहीं मानते। का कह रहे? रोजऊ पीने, रोजऊ खाने, तोरे बाप को का है? सब हमारे बाप को है। हैं? भूल ही नहीं रही हो। मोई जायदाद, मोए मिटाने, मोरी तो जिद जा है। ओ। आई समझ में? तुम समझो, हम तो समझ ही रहे। अच्छा। हाँ। हम जानत तुम्हें। क्या? कछु नहीं कर पेओ हम, आओ। हम तुम आओ। आओ। अरे वाह। तुम चरी गोरी केऊ जिलन की। हाँ, तुम तो अकेले एक ही जिला में चर रहे। तुम चरी गोरी केऊ जिलन की। ए मोखा, ए मोखा, ए मोखो मिल गई पुरानी चलन की। हाँ, मोखा मिल गई पुरानी चलन की। राजा, देखो, दारू पी रहे, हाँ। पर कछु फायदा तो है नहीं है तो। ए फायदा। का फायदा है? दारू पी के मौसम बनत। काय को? बातें करवे को, लड़वे को। वैसे ही लड़ लो सो हमसे। चढ़वे को। जिधर जा दारू पी लो, खम्मा पे चढ़ा दो आदमी। तन मन धन तीनों की में सुनो होत बर्बादी। और अगर तुम हमारी बात नहीं माने तो हम छोड़ के चले जाएं मायके, लौट के नहीं आए। अच्छा तुम पियो, हम कह रहे थे। तुम्हें तो लो प्याज काटो हमारी। हम काटे तुम्हारी प्याज? तुम प्याज काटो। जहर ना धर दे तुम्हें कोई प्याज में। अच्छा। तन मन धन तीनों की में होत सुनो बर्बादी। बनी गिरस्ती चौपट हो गई फंसा करा के शादी। हमें कितेक सो खर्चा है बताओ? तो ना पियो ना। हमें खूब पीने तमाए तो हम कह रहे। हाँ। सिंगारदान जब भरे तो 10,000 मिट जाए। उमें नुकसान का है? नुकसान? हाँ। घर की पिसिया सबई बेच दई, भर गई सिंगारदानी। जब कौल खा जाओ, क्या तक लिपस्टिक ललवाई हो? जा क्या लगा? जब मायके की है। मायके, हाँ, मायके से कछु नहीं ना। मायके में तुम्हारे बाप ने दओ तो गधा को घोड़ो। तुमने ले लो तो गधा को घोड़ो। हाँ। काय? घर की पिसिया पूरी बिक गई, भर गई सिंगारदानी। तोय खर्चा के ऊ चक्कर में मसरी बिकत दिखानी। हाँ, तोय और सुनो। हाँ। पटरी बिक गई है पूरी तलन की। भाई दारू में। वो पटरी बिक गई है पूरी तलन की। ए मोखा, ए मोखा, ओ मोखा मिल गई पुरानी चलन की। ए मोखा मिल गई पुरानी मिल गई सो पुराने को भूल गई, नए छैल मिल गए सो पुराने का भूल गई। यारी करी गद्दारी करी, यारी करी गद्दारी करी, धना काय भूल गई। नए छैल मिल गए सो पुराने को भूल गई, नए छैल मिल गए सो पुराने को भूल गई। हेलो। देखो, काय भूल गए। हाँ। कभी उसको पटा लिया, कभी मुझको पटा लिया, कभी उसको पटा लिया, कभी मुझको पटा लिया, ओ राजा ने धंधा बना लिया, बहुत सा पैसा कमा लिया। हम जा कह रहे। हाँ, कह रहे। खबर करो में बातें पुरानी, अमर बना दई जोन कहानी। तुम हो गई हो कीकी दीवानी, तुम हो गई हो कीकी दीवानी। यारी भुला दई गोरी तुमने, गलती करी का तुमने दगा दओ, मोखा भुला दओ, तुमने दगा दओ, मोखा भुला दओ। यारी करी गद्दारी करी, यारी करी गद्दारी करी, काय धना फूल गई। नए यार मिल गए सो पुराने खां भूल गई। नए यार मिल गए सो पुराने खां भूल गई। हाँ, नए यार मिल गए सो पुराने खां भूल गई। अरे सौतन ने सैया बिगाड़े। ए! ए! एक तो ऊपर से गलती कर रहे हो, चिल्ला रहे। हाँ, जे चाहती हमारी बासी दार खात रहो। और खाओ ना सो, हम कैसी खा रहे बासी दार? भंसा दार, टिंडू में दार, दोपहरे दार, आधी रात के दार, ऐसी काय के दार? हम भी तो खा रहे दार। हाँ, तम दारे खा रहे। का खा रहे? अरे सौतन ने सैया बिगाड़े और नकटी के फूटे गटारे। सौतन ने सैया बिगाड़े, नकटी के फूटे गटारे। ए, हाँ। ढंग से बोलो। काय, का कर लियो? जैसे हमें दाल फ्राई को मन हो रहा तो? जैसे हमारे को मटर पनीर को मन होगा तो? हाँ, हम ले आए घरे। तो हम सही घरे ले आए, घर की खाओ। काय? अरे कत के बासी दार मोरी खा रे, अरे कत के बासी दार मोरी खा रे, पियत रहो बासो मठा रे। कत के मोरी बासी दार खा रे, पियत रहो बासो मठा रे। लेकिन सुनो तो। हाँ। अगर तुम्हें बासो मठा खाए में मजा नहीं आ रहा, नहीं आ रहा। तो देखो हमें सोई नहीं आ रहा। अच्छा। अरे मार मार मजा, मार मार मुस्की, अथाई में डोले। ओ। तो, अरे तो हीरो हैं हम, हीरो। ऐसो हो हीरो। ऐसो का हो? ऐसो। और का? ऐसो। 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 और का? बहुत ऊंचो। ऐसा हो हीरो। के तो आज सबरे हीरो से जहर खा के मर जाए। अरे मार मार मुस्की अथाई में डोले, नैना चलावे कछु मोसे ना बोले। और तुम तो हो एक नंबर के बेगरेला संग बा। ए, बुराई नहीं, तुम्हें टेंशन नहीं करनी। अरे मस्कऊ करे बा सारे। हम पे दीदी, दीदी। और जैसे हमने पीठ बचाई करी थी राजा। हाँ, जब ये मिली दीदी। इच्छा हो रही गोरी, खा लें समोसा। समोसा? और का? कि चाउमीन इडली और संग खाएं डोसा, चाउमीन इडली और संग खाएं डोसा। अरे तोरो धरो भरता भटा रे। पहले वो ये खात रहे। ए तोरो धरो भरता भटा रे, पियत रबे बासो मठा रे। तोरो धरो भरता भटा रे, पियत रबे बासो मठा रे। अरे नागन परोसन ने रस में विष घोरो। ए! उसे नागन नहीं कहियो। तो का कबे? बात तो है हीरा। हीरा। हीरोन। चले गई कीड़ा दे गई। Heron, heron. हाँ। अभी लगाता हूँ फोन। व्यस्त ही मिले। का पते उठा ले कौन? हाँ। अरे नागन परोसन ने रस में विष घोरो, और अपनो रखाए घर हमो घर बिलोरो। अपनो रखाए घर हमो घर बिलोरो। हम तो जाके रहे, हमें जो समझ में नहीं के माँ के भी रखाए संगे, हमाओ भी चाहने कि हमें रोशनी दीदी को सोई मिल जाए। हाँ, और का? ओई को सबई को, ओई को काहे इल्ली देखी, इल्ली जोन बच्चन में लगी रहे। हाँ। बा, और ई डगार खों जब पकड़े, पछाई की नहीं छोड़त। उगे पकड़ ले, दो अगर पछाई की पकड़े। दो ही जगह घेंटी में दो मुँह मारे रहे। अरे नागन परोसन ने रस में विष घोरो, अपनो रखाए घर हमाओ घर बिलोरो। अरे ईने गजब पग पसारे। ए! हमने आज तक ऐसी मोड़ी नहीं देखी। अच्छा। अरे ईने गजब पग पसारे, उ नकटी के फूटे गटारे, सोलह सैया बिगाड़े, नकटी के फूटे गटारे। हाँ। सुनो। बोलो। खाने हैं दाल फ्राई, टिकियाँ और लच्छा। कौन उतना दस्त लग जाए। नींबुआ को उपयोग करें कि खाने हैं दाल फ्राई, टिकियाँ और लच्छा। मम्मा, ये चीजें ज्यादा नुकसान कर जात, अगर ज्यादा खा लो तो। कि खाने हैं दाल फ्राई, टिकियाँ और लच्छा, बा हमसे कत बाबू सोना मेरा बच्चा, बा हमसे कत बाबू सोना मेरा बच्चा। बाबू के आगे तुम, हाँ? तुम तो लगत हो तिरजटा रे। हैं? हाँ, अब लगन लगे। तुम तो लगत हो तिरजटा रे। हाँ, वो ना चले गए तो ही गोड़न के भाई। कि तुम तो बच गए, किस्मत साजी तुम्हारी। तुम तो लगत हो तिरजटा रे। हाँ। पियत रबे बासो मठा रे, तुम तो लगत हो तिरजटा रे, पियत रबे बासो मठा रे। राजा। हाँ। अरे ऐसी कुलच्छन परोसन हमाई। ए! हाय। कुलच्छन नहीं कज्जो। का कबे? नागन? नहीं, डाकन? बहुत अच्छी है। लक्ष्मी, लक्ष्मी। हाँ। का नहीं, का को उपयोग नहीं। अरे ऐसी कुलच्छन परोसन हमाई, अरे धीरू राजा सैया के मन में समाई। धीरू राजा सैया के मन में समाई। और हम अपनी किस्मत से हारे। अरे अपना भाई पसंद है तो उतई खाओ करे, इते आ गए अब तो घोड़े ढोड़ा रहे हम। अच्छा। हाँ, अब आ भी नहीं जाइयो और जरूरत भी नहीं है तुम्हारी। सुनो। अरे हम अपनी किस्मत से हारे, हम अपनी किस्मत से हारे, नकटी के फूटे कटारे। ऐसी धनिया मिल गई मोखों, हार गए समझा हम। और ऐसी धनिया के हम बन गए भैया, देखो बालम दई टोर शरम। हो दई टोर शरम धनिया मिली जा बेगरे, दई टोर शरम। अरे ऐसी धनिया मिल गई मोखों, हार गए समझा। और ऐसी गोरी के तो बन गए भैया, देखो बालम दई टोर शरम, हे दई टोर शरम गोरी जा मिल गई बेगरे, दई टोर शरम। ओ दई टोर शरम गोरी जा मिल गई बेगरे, दई टोर शरम। अरे कौन आसरे जाओ सासरे, के रही टोर शरम। अच्छा। अरे कौन आसरे जाओ सासरे, कौन आसरे जाओ सासरे, के रही टोर शरम, के रही टोर शरम, ए के रही टोर शरम भौजी, सैया है बेईमान, के रही टोर महीनन नौ जा सपरत नैया, पसरी रत बखरी में। और प्याली भर की रोटी खा के कत के नहीं अफरी में हो। प्याली भर की रोटी खा के। हार गए हैं देखो भैया कमा कमा के अब हम। काय? ईखों साता परने भैया मर जैहैं, सुनो जब हम, गई टोर शरम, हो दई टोर शरम गोरी मिली जा बेगरे, दई टोर। राजा, अरे कौन आसरे जाओ सासरे, कालो खाइए कम। हाँ, कौन आसरे जाओ सासरे, कालो खाइए गम। के रही टोर शरम, ए के रही टोर शरम भौजी, आफत में मोरी जान, के रही टोर शरम। पुचके दो गाल। हैं? हलत हो मड़वा से। इते गाल हमें पुचके दिखा। हाँ, बड़ी मोटी हो तुम। अरे, I am Salman Khan. हाँ, सलमान खान तुम्हें देखे तो मर जाए जहर खा के। लेकिन हम तो जिंदा रहे। सुनो। राजा तुम पे दो लात और पुचके दो गाल, हलत हो मड़वा से, लगत हो मड़वा से। हम जा कह रहे? हाँ, कह रहे। अरे गोरी है गुनेलू। ए, आओ। अरे गोरी है गुनेलू, सब कत हैं तोसे माल, घुमा रही ढिरिया सी। कैसी? ढिरिया सी, ढिरिया नहीं घुमा दो, नोट। तुम कहाँ घूम रहे हो? और ये 50 रुपया विक्रम सिंह बुंदेला भैंसवारी इनकी ओर से आए, बहुत बहुत धन्यवाद। अरे गोरी ते गुनेलू, सब कत हैं तोसे माल, घुमा रही ढिरिया सी, चरत है ढिरिया सी, घुमा रही ढिरिया सी, चरत है। हाँ, तुम्हें छिरिया से लग रहा है। और का? सुनो। सूरज दाऊ साहब गढ़ी अमरपुर 100 रुपया दे रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। अरे मोरी चाल चटक है रनिया, मैं पन्ना को हीरा। हाँ, हीरा। और का? देख लो जो हीरा। और का, ऐसे क्यों होत? धन्य है वो खदान खों जी खदान में से जो हीरा कढ़ो। अरे मोरी चाल चटक है रनिया, मैं पन्ना को हीरा। और लड़का देख के मारे सीटी, धरे ना जो मन धीरा। अच्छा। देखो मम्मा। हैं? अरे लड़का देख के मारे सीटी, धरे न जो मन धीरा। काले कजरारे नैना, काले कजरारे नैना, लंबे घने बाल, हलत हो मड़वा। एक बार और। और का? हलत हो मड़वा से। ना, ओई साइड में जाके। हलत हो मड़वा से। हेलो। नहीं हलने। काले कजरारे नैना, काले कजरारे नैना, लंबे घने बाल, हलत हो मड़वा से, लगत हो मड़वा से। रहे? कि हीरा खुद को काय समझ रही, हीरा खुद को काय समझ रही, एक दिन पर जे कीरा। हीरा में कहूँ कीरा परत है? हओ। अबे। तुम जैसे हीरन में तो कीरा ही पर। रन तो तुम आए। अरे हीरा खुद को काय समझ रही, एक दिन पर जे कीरा। ओ बेई लौट के फिर नहीं हेरे, जो कत हैं तुमसे हीरा। बे तो हमें नहीं हेर रहे। हओ, सही है कह रहे। हाँ। हाँ? हम खुद नहीं चाहत अब हेरो। काय? हाँ। हो जे हो रोगेलू। हट। जब हो जे है रोगेलू, गुड़ आ जे तोरी खाल। तुम ऐसे जवान बने रहो। घुमा रही ढिरिया सी, और चरत है चिड़िया सी। घुमा रही ढिरिया सी, चरत है चिड़िया सी। हमें जब परे कीरा परे, लेकिन तुम कैसे होवे? कैसे हैं? हर सूखे सूखे हाड़ तुम्हारे, खड़े हो पूरे उचक्का। एक नंबर के उचक्का। उचक्का? हाँ, उचक्का। कहाँ गए पवन महाराज? कहाँ हो महाराज? महाराज है कि नहीं उचक्का? हम उचक्का हैं। महाराज, देखो, ईमानदारी बोलियो। अरे चलो, उचक्का ही कह रहे हैं तो कोई बात नहीं, काय? हाँ। हाँ, हम उचक्का हैं। हाँ, हम उचक्का हैं जी। हाँ, बिल्कुल पक्का है जी। दाऊ साहब, अरे जितने गांव में फिरत उचक्का, जितने गांव में फिरत उचक्का, अरे हम सबरन के कक्का हैं जी। हाँ, हम उचक्का हैं जी। हाँ, बिल्कुल पक्का है जी। 100 रुपया कोमल के लाने, 100 रुपया अज्जू के लाने और 100 रुपया हमारे लाने, विक्रम सिंह बुंदेला, ग्राम भैंसवारी, इनकी ओर से आए हैं। और सुनो रोशनी। सुनाओ राजा। हओ, हम उचक्का हैं जी। हाँ, तो तुम हो। हाँ, हम उचक्का हैं जी। ये बिल्कुल पक्का है जी। ये बिल्कुल पक्का है जी। अरे मोरे घर में लगे किबारे, मोरे घर में लगे किबारे, लेकिन इतने तक्का है जी। यही तो उचक्का का तुम। हओ, हम उचक्का हैं जी। हाँ, बिल्कुल पक्का है। हाँ, हम उचक्का हैं जी, बिल्कुल उचक्का है जी। हाँ, हम उचक्का हैं जी, बिल्कुल उचक्का है जी। वो तो तुम हो एक नंबर के उचक्का, कोऊ भी कह दे, काहे कि तुम खुद अपने मुंह से कहत हो। मतलब क्या ही है? हैं? इतने का ही रहने दो। हर सूखे सूखे हाड़ तुम्हारे, भरे हो पूरे उचक्का। और दाऊ साहब, जा लाइन सुनियो। अरे तुम्हें देख के लगवे ऐसे। क्या कह रहा है? समझो ना। पूरे उचक्का। अरे तुम्हें देख के लगवे ऐसे ढूंढा में आ गओ। तिनक धिन। अरे तुम्हें देख के लगवे ऐसे ढूंढा में आ गओ। और सुनो, घुस गई तो आंखें, घुस गई तो आंखें, जैसो हालत हो मड़वा सी। हलत हो मड़वा से, हलत हो मड़वा से। अरे डूड़ा गांव में का रे देखो, ऐसी लग रही जोड़ी। कैसी? अरे डूड़ा गांव में का रे देखो, ऐसी लग रही जोड़ी। सलमान खान के बगल में ठाड़ी, भैया दलदल गोरी। अगर ज्यादा करी उठा के नीचे फेंक दे। के डूड़ा गांव में का रे देखो, ऐसी लग रही जोड़ी। के बुंदेलखंड के हीरो नों ठाड़ी, देखो दलदल घोड़ी। शर्म नहीं आती? अरे बुंदेलखंड के हीरो नों ठाड़ी, देखो दलदल घोड़ी। 100 रुपया विक्रम सिंह बुंदेला भैंसवारी इनकी ओर से आए हैं। और सुनो। बोलो। भारी है लरेलू। बाबा। आओ। भारी है बिगरेलू, भारी है बिगरेलू। कम बोलियो। भारी है गुणेलू, भारी है। अरे भारी है बेदेलू, कर देबे जा बवाल, घुमावे ढिरिया सी। और चरत है छिरिया सी, घुमावे ढिरिया सी, चरत है छिरिया सी। चलो ठीक है, तुमने कह ली अपने मन की, लेकिन अब हमाई सुनो। हाँ। अरे हालत बुरई तुम्हारी राजा, और लगवे जैसे बिजूके। बिजूके से कम नहीं है। देखो, खेत में ठाड़ गए तो जरूरत ही नहीं है कछु की। लेकिन आजकल हम गए खा। रखन वाला ही खा जाता है तो खेत तो। अरे हालत बुरई तुम्हारी राजा, जैसे होए बिजूके, और अपने आप में बड़े बनत हो, दिन भर फिर रहे। मारे, रात के मारे का पहुंचे। अरे हालत बुरई तुम्हारी राजा, अरे हालत बुरई तुम्हारी राजा, जैसे होए बिजू के, और अपने आप में बड़े बनत हो, दिन भर फिर रहे भूखे। और सुनो। हाँ। घुस गई तो आंखें भिखारी जैसो हाल, हालत हो मड़वा से। तुम अपने आप को का समझती? जो है वही समझत। के अपने आप को का समझत हो, तुम का इंद्र परी हो? हाँ, इंद्र परी। अरे अपने आप को का समझत हो, तुम का इंद्र परी हो? तख्ता में हो मोजो, देखो हड़िया कैसी तरी हो। तुमसे गोरे निकले, तुमसे। अरे तख्ता में हो मोजो, देखो हड़िया कैसी तरी हो। खा जाओ कौन? आओ। अरे पाउडर से चमक रही। तुम्हारे। अरे पाउडर से चमक रही, तवा से दो गाल घुमा रही ढिरिया सी। जरत है छिरिया सी, घुमा रही ढिरिया सी। ये हालत है मड़वा सो, लगत है मड़वा सो, हालत है मड़वा सो, जरत है छिरिया सी, जरत। दिल में बसा लो राजा, प्रेम जोड़ी जोड़ के, और हमसे प्यार कर लो तुम ऊ बटेरी का छोड़ के, हमसे प्यार कर लो तुम ऊ बटेरी का छोड़ के। कहाँ बीते फिर रहे तुम में? बटेरिया। और का? नहीं, नहीं, देखो तुम। प्रियंका जी, तुम भी खड़ी हो जाइए बगले, आ जाओ। पहुंचाओ सही। हमसे प्यार कर लो तुम, दिल में बसा लो राजा, प्रेम जोड़ी जोड़ के। हमसे प्यार कर लो तुम ई बटेरी का छोड़ के, हमसे प्यार कर लो तुम ई बटेरी का छोड़ के। कह रही हमसे प्यार कर लो तुम ई बटेरी को छोड़ के। और का? ई के आगे तुम लग रही बटेरी। सही बताओ। सही है क्या? भागो तुम आए। काय? जय सिंह राजा तो, जय सिंह राजा तो पुराने हैं शौकिया। हाँ, जय सिंह राजा तो, जय सिंह राजा तो पुराने हैं शौकिया। ओ बटेरी समझ रही जी को, बाहे मोरी नौकिया। बटेरी समझ रही जी को, बाहे मोरी नौकिया। राजा, अच्छा, ऐसो का हो के लगा जो हमारे पास नहीं है? अरे, तुम्हारी ज्यादा उम्र है, बाबे नहीं है। वाह। तुम कौन बे जुआने फिर रहे? बटेरी समझ रही जी, खुबा है मोरी डोकिया। हाँ, वो तो हम समझ रहे हैं। सुनो, कछु कमी ना परे राजा, मैं हूँ आंगनबाड़ी में। जान गए आंगनबाड़ी को तुम सतुआ खुआ खुआ के मारो हम। अरे कछु कमी ना परे राजा, मैं हूँ आंगनबाड़ी में। आगे मोहब्बत बढ़ जाए अपनी, घूमे दो गाड़ी में, घूमे दो गाड़ी में। समझ गए? अच्छा। कछु कमी ना परे राजा, मैं हूँ आंगनबाड़ी। आगे मोहब्बत बढ़ जाए अपनी, घूमे दो गाड़ी में। कछु कमी ना परे राजा, मैं हूँ आंगनबाड़ी में। आगे मोहब्बत बढ़ जाए अपनी, घूमे दो गाड़ी में, घूमे दो गाड़ी में। और सबसे बड़ी बात, ताऊ साहब, राजा की रानी बन जे, ए राजा की रानी बन जे, चुनरिया ओढ़ के। मान जाओ, देख तो गिना। प्यार से मना रहे सो मान नहीं रहे भाई, पछमे फेरो फेर। ते देखो डोकिया। भरत वॉल्यूम। अरे राजा की रानी बन जे, चुनरिया ओढ़ के, हमसे प्यार कर लो तुम पटेरी को छोड़ के, हमसे प्यार कर लो तुम पटेरी को छोड़ के। हम जा कह रहे। हाँ, कह रहे। तुम आंगनबाड़ी में हो। हाँ। अरे चाहे गोरी सुन लो टीचर, तुम हो आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी नहीं, आंगनबाड़ी। भाई कछु आड़ी बाड़ी में हो, मैं पता है। जब भाई तुम्हें भूत है को भूत रहने। जाहे सुन लो टीचर गोरी, तुम हो आड़ी बाड़ी में। मोरी जोड़ी यही से जम रही, जेई घूम है गाड़ी में। जाहे सुन लो टीचर गोरी, तुम हो आड़ी बाड़ी में। अरे यही से मोरी जोड़ी बन रही, जेई घूमे है गाड़ी में। आईफोन ले दो हमने। ई के लाने? अरे आईफोन ले दो हमने, तुम नो धरो नोकिया। हाँ, धरो तो है। आईफोन ले दो हमने, आईफोन ले दो हमने, तुम नो धरो नोकिया। बटेरी समझ रही जी को, चाहे मोरी डोकिया। बटेरी समझ रही जी को, चाहे मोरी डोकिया। दादा, देखो, मान जाओ, इतने प्यार से समझा रहे हैं। अच्छा। हम जैसी जो प्यार से समझावे, जान लो जा सूपनखा आया। अब बे आई थी समझावे पहले हाल। बताओ यार। हाँ। एक तो हम उपत के तुमसे कह रहे कि तुम हमसे प्यार कर लो, और अगर तुमने नहीं करो, अगर जनी उपत के कबे तो जान लो जा सूप न खाया। देखो, अगर तुमने नहीं करो हमसे तो जो सोचियो कि टूड़ा गांव में हमारी बहनियां हैं, जे सब जीजा लगत हमारे। अच्छा। हाँ। हमको लगत तुम। तुम तो जैसे मान जाओ तो फिर तो सबई कछु तुम्हें लगो। सुनो। अरे जी चक्कर में, हाँ जी चक्कर में तुम फिर रहे हो, बात धरी है ढेलियानी। तुम्हें नहीं हमें पतो, हमें है पतो उनको। मैं का देख रहे ना, देखो ना ऐसे। रुक जा, चश्मा खींच के देखेंगे। डरा जेबे। अरे जी चक्कर में तुम फिर रहे हो, बात धरी है ढेलियानी। और बासी दार छोड़ के राजा, खा लो ताजी बिरयानी। खा लो ताजी बिरयानी। का विचार है? हैं? का विचार है? बताएं का विचार है? बताओ। ये अगला देखो पहला। का? हैं? तुम जानो वोटिंग है। देखत की है नौनी गोरी, गुण से पूरी भरी धरी। ओ तुम ताजी बिरयानी कह रही गोरी धनिया सरी धरी। जाको के साजो माल मिल रहा सो इठला रहे। सुना? हैं? के जोड़ी नंबर 1 की लग रही। अरे इते आऊं दो हवा चलो। अच्छा, आप और बताओ जोड़ी ई साइड अच्छी लग रही कि ऊ साइड अच्छी लग रही? नंबर 1 की जोड़ी लग रही, हमें आऊं दो हवा चलो। ओ ज्यादा लुक लुक कर रही हो तो गोरी धनिया दबा चलो। अरे जी चक्कर में तुम फिर रहे हो, बात धरी है ढेलियानी। और बासी दार छोड़ के राजा, खा लो ताजी बिरयानी, खा लो ताजी बिरयानी। आनंद ले लो राजा, आनंद ले लो राजा, नींबू का निचोड़ के। ऐसो मजा नहीं मिले। नहीं मानो तो पीछे पूछ लो। जे बोले मैं हमको पढ़ पाओ। आनंद ले लो राजा, आनंद ले लो राजा, नींबू का निचोड़ के। हमसे प्यार कर लो तुम पटेरी को छोड़ के, हमसे प्यार कर लो तुम पटेरी को छोड़ के। हम जा कह रहे। का कह रहे? अरे जा है गोरी नारी धनिया करिया धरो है तन तोरा। अब तो वाकई में तुम्हें दिखा देना ही है। जा है गोरी नारी गोरी करिया धरो है तन तोरा। हाँ। देवे गवाही गोरी धनिया बैठो टूड़ा अंतोरा। बैठो टूड़ा अंतोरा। ई गाना में पूरी इंस्टाग्राम की न्यूज़ें और फेसबुक की न्यूज़न की कहानी है। पहली कहानी का है कि कैसो कैसो कर रही नारी, लिखो न कितऊ धर्म में। अरे कैसो कैसो कर रही नारी, लिखो न कितऊ धर्म में। और अपने सगे बलम को काट के भर रही देखो ड्रम में। अरे कैसो कैसो कर रही नारी, लिखो न कितऊ धर्म में। अपने सगे बलम के लाने काट के भरो ड्रम में। ओ ले गओ, ओ ले गओ बाबू सोना चांद मचो का कलयुग में। ओ ले गओ। सोना चांद मचो का कलयुग में। मर्यादा को मान मचो का कलयुग में। एक और न्यूज एक साल पहले की है, तारीख फिक्स थी 16 अप्रैल, 16 अप्रैल को ब्याह होने तो, ऊके पहला का हो गओ कि हाथन में मांदी लग पाई, ते हो पाई सगाई। हाथन में मांदी लग पाई, ते हो पाई सगाई। ऊसे पहला ऊ बिटिया की बात करत ती मताई। सो सास खों लेके भगो दमांद मचो का कलयुग में। खतरनाक हो गओ रोशनी कलयुग। सही कह रहा है। काय? अरे हाथन में मांदी लग पाई, ते हो पाई सगाई। पर ऊसे पहला ऊ बिटिया की बात करत ती मताई। सो सास खों लेके भगो दमांद मचो का कलयुग में। फूट गओ मर्यादा को बांध मचो का कलयुग में। फूट गओ मर्यादा को बांध मचो का कलयुग में। पुराने जमाने में सबरी व्यवस्थाएं ब्याह के बाद इतई होत ती। पवन महाराज, ब्याह हो गओ, सबरी व्यवस्थाएं घरई। अबे नओ चलन चल गओ, नहीं हम तो हनीमून पे जा रहे हैं। उनने टिकट करवा लई देहरादून की, और जब करवा लई, अरे ब्याह भओ सो भैया रुके न देहरादून के पेला। अरे ब्याह भओ सो भैया रुके ना देहरादून के पेला। अरे ऐसे सोनम ने मरवा दओ हनीमून के पेला। सोनम रघुवंशी, इंदौर। यही से हमने लिखो है काय कि ब्याह भओ सो भैया रुके ना देहरादून से पेला, और यही से सोनम ने मरवा दओ हनीमून से पेला। ओ की के संगे? की के संगे? राज वो बन गओ देखो चांद मचो का कलयुग में। और एक और खबर आई। कौन सी? कि खटिया खड़ी भई नेता की। इसी लाइन पे भैया जब पर्ची है 100 रुपया है। अरे खटिया खड़ी भई नेता की, पुलिस ने जब ब्यौरा लओ। अरे खटिया खड़ी भई नेता की, पुलिस ने जब ब्यौरा लओ। देखो जो धाकड़ के गाड़ी में बनता नहीं बनो सो, रोड पे भैया का भओ। के गाड़ी में बनता नहीं बनो सो, रोड पे भैया का भओ। हमने फोन लगाओ, नहीं कहा भाई साहब गाड़ी में से काय उतर आए? बोले गाड़ी में लग रही थी दांद मचो का कलयुग में। बोले एसी खराब थी गाड़ी की। कि गाड़ी में लग रही थी तान, मचोगा कलयुग में। फूट गओ मर्यादा को बांध, मचोगा कलयुग में। हाँ। फूट गओ मर्यादा को बांध, मचोगा कलयुग में। फूट गओ मर्यादा को बांध, मचोगा कलयुग में। काय? कि संत भए हैरान हैं भैया, असली ज्ञान को देते। हम कह रहे संतन को ज्ञान को नहीं सुनना हो, ना फेसबुक पे, ना इंस्टा पे। कि संत भए हैरान हैं भैया, असली ज्ञान को देते। ओ इंस्टा पे कौ वायरल हो जावे बे हीरा बेटे। हीरा बेटे। बाबूजी। वह तो हीरा बेटे। हीरा बेटी। काय? कि संत भए हैरान हैं भैया, असली ज्ञान को देते। वो इंस्टा पे वायरल हो रहे हैं, देखो हीरा बेटे। बाबूजी। मोबाइल ने लओ सब बांध, मचोगा कलयुग में। हाँ, मोबाइल ने सब लओ बांध, मचोगा कलयुग में। काय? कि अब तो वो भगवान बचावे भैया ई खतरा से। कौन से? कि अब तो वो भगवान बचावे भैया ई खतरा से। 1.5 साल को बालक हतो तो मार दओ पथरा से। कि भैया अब भगवान बचावे, अब तो ई खतरा से। और 1.5 साल को बालक भैया मार दओ पथरा से। कि आँखन पे चढ़ गओ है आंध, मचोगा कलयुग में। फूट गओ मर्यादा को बांध, मचोगा।